ਸ਼੍ਰੀਕਾਲ ਖਬਰਾਂ ਦੇ ਇਸ ਬੁਲੇਟਿਨ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਮੈਂ ਰਚਨਾ ਸੇਵਕ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋ ਟੀਵੀ ਪੰਜਾਬ ਨਜ਼ਰ ਪਾਉਂਦੇ ਹਾਂ ਹੁਣ ਤੱਕ ਦੀਆਂ ਚੋਣਵੀਆਂ ਖਬਰਾਂ ਤੇ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੀ ਅੱਜ ਦੀ ਕਾਰਵਾਈ ਦੌਰਾਨ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਚੁੱਕਿਆ ਪੰਜਾਬ ਸਿਰ ਚੜੇ ਕਰਜ਼ੇ ਅਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ MSP ਦੇਣ ਦਾ ਮੁੱਦਾ ਬਾਜਵਾ ਨੇ ਕਿਹਾ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ 23 ਫਸਲਾਂ ਤੇ MSP ਦੇਣ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਸੀ ਪਰ ਇਸ ਸੰਬੰਧੀ ਕੋਈ ਕਦਮ ਨਹੀਂ ਚੁੱਕੇ ਜਾ ਰਹੇ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਦੂਜੇ ਸੂਬਿਆਂ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬ 'ਚ ਨੌਕਰੀ ਦੇਣ ਦਾ ਮੁੱਦਾ ਵੀ ਚੁੱਕਿਆ ਇਸ ਤੇ ਕੈਬਨਿਟ ਮੰਤਰੀ ਗੁਰਮੀਤ ਸਿੰਘ ਮੀਤਹੇਰ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਜਿਹਾ ਕੋਈ ਨਿਯਮ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਯੋਗਤਾ ਵਾਲੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨੌਕਰੀਆਂ ਨਾ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣ ਪੰਜਾਬ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਰਾਜਾ ਵੜਿੰਗ ਨੇ ਪੁਰਾਣੀ ਪੈਨਸ਼ਨ ਸਕੀਮ ਦਾ ਮੁੱਦਾ ਚੁੱਕਿਆ ਵੜਿੰਗ ਨੇ ਕਿਹਾ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਨੇ 18 ਨਵੰਬਰ 2022 ਨੂੰ ਇਸ ਸੰਬੰਧੀ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਸੀ ਪਰ ਇਸ ਨੂੰ ਅਜੇ ਤੱਕ ਲਾਗੂ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੰਗਾਮੇ ਦੌਰਾਨ ਸਪੀਕਰ ਨੇ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਰਾਜਾ ਵੜਿੰਗ ਸਮੇਤ 9 ਕਾਂਗਰਸੀ ਵਿਧਾਇਕਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਲਈ ਕੀਤਾ ਮੁਅੱਤਲ ਉਧਰ ਸੈਸ਼ਨ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ 'ਚ ਕਾਂਗਰਸੀ ਵਿਧਾਇਕ ਸੁਖਵਿੰਦਰ ਕੋਟਲੀ ਨੇ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ ਕੋਟਲੀ ਨੇ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਤੁਰੰਤ ਦਲਿਤ ਡਿਪਟੀ CM ਬਣਾਉਣ ਦੀ ਕੀਤੀ ਮੰਗ ਅਤੇ ਸਦਨ ਦੀ ਅੱਜ ਦੀ ਕਾਰਵਾਈ ਦਾ ਕਾਂਗਰਸੀ ਵਿਧਾਇਕ ਸੁਖਪਾਲ ਖਹਿਰਾ ਨੇ ਇਕੱਲਿਆਂ ਹੀ ਕੀਤਾ ਬਾਈਕਾਟ ਖਹਿਰਾ ਨੇ ਕਿਹਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਪੀਕਰ ਤੋਂ ਸਿਫਰ ਕਾਲ ਦੌਰਾਨ ਬੋਲਣ ਲਈ ਕਈ ਵਾਰ ਸਮਾਂ ਦੇਣ ਦੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਪਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਗੱਲ ਰੱਖਣ ਦਾ ਮੌਕਾ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਤੇ ਹੁਣ ਖਬਰਾਂ ਵਿਸਥਾਰ ਨਾਲ ਪੰਜਾਬ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੀ ਅੱਜ ਦੀ ਕਾਰਵਾਈ ਦੌਰਾਨ ਵਿਰੋਧੀ ਧਿਰ ਦੇ ਆਗੂ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਪੰਜਾਬ ਸਿਰ ਚੜੇ ਕਰਜ਼ੇ ਅਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ MSP ਦੇਣ ਦਾ ਮੁੱਦਾ ਚੁੱਕਿਆ ਬਾਜਵਾ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਸੁਪਰੀਮੋ ਕੇਜਰੀਵਾਲ ਨੇ 2 ਵਾਅਦੇ ਕੀਤੇ ਸੀ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਜਦੋਂ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਆਵੇਗੀ ਤਾਂ ਮਾਈਨਿੰਗ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇਗੀ ਅਤੇ ਇਸ ਖੇਤਰ ਵਿੱਚੋਂ ਹਰ ਸਾਲ 20,000 ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਕਢਵਾ ਕੇ ਸੂਬੇ ਨੂੰ ਦਿੱਤੇ ਜਾਣਗੇ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਸੂਬੇ ਲਈ ਹੋਰ ਕਰਜ਼ਾ ਨਹੀਂ ਲਿਆ ਜਾਵੇਗਾ ਅਤੇ ਪਹਿਲਾਂ ਲਏ ਗਏ ਕਰਜ਼ੇ ਨੂੰ ਘਟਾਇਆ ਜਾਵੇਗਾ ਜਦੋਂ ਕਿ 2 ਸਾਲਾਂ ਵਿੱਚ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕਰਜ਼ਾ ਲੈਣ ਦੇ ਸਾਰੇ ਰਿਕਾਰਡ ਤੋੜ ਦਿੱਤੇ ਨੇ 2 ਸਾਲਾਂ ਵਿੱਚ 60,000 ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਕਰਜ਼ਾ ਲਿਆ ਗਿਆ ਜਦੋਂ ਕਿ ਜਨਵਰੀ ਅਤੇ ਫਰਵਰੀ ਵਿੱਚ 7800 ਕਰੋੜ ਰੁਪਏ ਲਏ ਗਏ ਨੇ 5 ਸਾਲਾਂ ਵਿੱਚ ਇਹ ਅੰਕੜਾ 4,72,00,000 ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਜਾਵੇਗਾ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਬਾਜਵਾ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮਾਨ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ 23 ਫਸਲਾਂ ਤੇ MSP ਦੇਣ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਸੀ ਪਰ ਇਸ ਸੰਬੰਧੀ ਕੋਈ ਕਦਮ ਨਹੀਂ ਚੁੱਕੇ ਜਾ ਰਹੇ ਸਾਨੂੰ ਕੇਂਦਰ ਦੀ ਭਾਜਪਾ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਕੋਈ ਉਮੀਦ ਨਹੀਂ ਮਾਨ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਿਸਾਨਾਂ ਨਾਲ ਕੀਤਾ MSP ਦਾ ਵਾਅਦਾ ਪੂਰਾ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਬੇਨਤੀ ਮੇਰੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀ ਕਿ ਪੰਜਾਬ ਦੀ ਸਮੁੱਚੀ ਕਿਸਾਨੀ ਬਾਰਡਰਾਂ 'ਤੇ ਬੈਠੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਵੱਡੀ ਡਿਮਾਂਡ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਸੈਂਟਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਪਿਛਲੇ 3-4 ਸਾਲ ਤੋਂ ਸਾਰੀ ਮੂਵਮੈਂਟ ਮਿਨੀਮਮ ਸਪੋਰਟ ਪ੍ਰਾਈਸ ਦੀ BJP ਤੋਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਆਸ ਉਮੀਦ ਨਹੀਂ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਆਸ ਉਮੀਦ ਨਹੀਂ ਕਿ ਸੈਂਟਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਹੱਕ ਦੇ ਤੁਹਾਡੇ ਆਪਣੇ ਆਕਾ ਕੇਜਰੀਵਾਲ ਸਾਹਿਬ ਨੇ ਮਾਨ ਸਾਹਿਬ ਨੇ ਅਤੇ ਸਾਡੀ ਛੋਟੀ ਭੈਣ ਬੀਬੀ ਗਗਨ ਅਨਮੋਲ ਜੀ ਨੇ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਜੇ ਸੈਂਟਰ ਵਾਲੇ MSP ਨਹੀਂ ਦੇਣਗੇ ਮਿਨੀਮਮ ਸਪੋਰਟ ਪ੍ਰਾਈਸ 22-23 ਫਸਲਾਂ 'ਤੇ ਅਸੀਂ ਦੇਵਾਂਗੇ ਹੁਣੇ ਕੱਲ੍ਹ ਹੀ ਬਜਟ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਜੈਂਟ ਕੀਤਾ ਫਾਈਨੈਂਸ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਇਸ ਕਿਸਮ ਦੀ ਪ੍ਰਪੋਜ਼ਲ ਨਹੀਂ ਕੋਈ ਪੈਸਾ ਨਹੀਂ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਕਿ ਜੇ ਸੈਂਟਰ ਨਹੀਂ ਪੈਸੇ ਦੇਵੇਗੀ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਨੀਮਮ ਸਪੋਰਟ ਪ੍ਰਾਈਸ ਦੇਵਾਂਗੇ ਭਾਵੇਂ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਮੂੰਗ 'ਤੇ ਦਿੱਤੀ ਸੀ ਉਹ ਵੀ 90% ਮੂੰਗ ਜਿਹੜੀ ਹੈ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਏਜੰਸੀਆਂ ਨੇ ਖਰੀਦੀ ਉਹ ਵੀ ਘੱਟ ਰੇਟ 'ਤੇ ਖਰੀਦੀ ਮੇਰੀ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੂੰ ਹੈ ਫੋਰ ਦੀ ਬੈਟਰਮੈਂਟ ਆਫ ਐਗਰੀਕਲਚਰ ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਕਿਸਾਨੀ ਅਧਾਰਿਤ ਸੂਬਾ ਹੈ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਬਿਹਤਰੀ ਵਾਸਤੇ ਸੈਂਟਰ ਤੋਂ ਸਾਨੂੰ ਆਸ ਉਮੀਦ ਕੋਈ ਨਹੀਂ ਉੱਥੋਂ ਤੇ ਵੱਜ ਰਹੀਆਂ ਗੋਲੀਆਂ ਸਨ ਬੰਦੇ ਫੱਟੜ ਹੋ ਰਹੇ ਮੇਰੀ ਬੇਨਤੀ ਇਹ ਹੈ ਅੱਜ ਦੀ ਸਰਕਾਰ ਕੋਲ ਅਸੀਂ ਜੁਆਇੰਟਲੀ ਸਾਰਾ ਹਾਊਸ ਅਪੀਲ ਕਰਦਾ ਚੀਫ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਚੀਫ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਧਿਆਨਦਾਰੀ ਵਿਖਾਓ ਜਦੋਂ ਰਿਪਲਾਈ ਕਰਨਾ ਫਾਈਨੈਂਸ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਯਕੀਨ ਦਿਵਾਉਣ ਕਿ 23 ਫਸਲਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਹੈ ਉਹਨਾਂ 'ਤੇ MSP ਸੈਂਟਰ ਨਹੀਂ ਦੇਵੇਗੀ ਅਤੇ ਅਸੀਂ ਦੇਵਾਂਗੇ ਅਸੀਂ ਖਰੀਦ ਕਰਾਂਗੇ ਜੇ ਕੋਈ ਵਪਾਰੀ MSP ਦੀ ਪ੍ਰਾਈਸ ਤੋਂ ਥੱਲੇ ਰੇਟ ਦਿੰਦਾ ਅਤੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਿਛਲੀ ਕਾਂਗਰਸ ਗਵਰਨਮੈਂਟ ਨੇ ਇੱਥੇ ਚੇਂਜਸ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੀਆਂ ਸੀ ਕਿ ਅਸੀਂ 3 ਸਾਲ ਕੈਦ ਕਰਾਂਗੇ ਉਸ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਮਿਨੀਮਮ ਸਪੋਰਟ ਪ੍ਰਾਈਸ 'ਤੇ ਨਹੀਂ ਖਰੀਦੇਗਾ ਤਾਂ ਉਹੀ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਫਾਈਨੈਂਸ ਮਿਨਿਸਟਰ ਆਪਣੇ ਬਜਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਆਏ ਇਹ ਅਸੀਂ ਅਸ਼ੋਰੈਂਸ ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਥੈਂਕ ਯੂ ਮੰਗ ਕਰ ਰਹੇ ਤੇ ਡਿਮਾਂਡ ਕਰ ਪੰਜਾਬ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੀ ਅੱਜ ਦੀ ਕਾਰਵਾਈ ਦੌਰਾਨ ਵਿਰੋਧੀ ਧਿਰ ਦੇ ਆਗੂ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਦੂਜੇ ਸੂਬਿਆਂ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬ 'ਚ ਨੌਕਰੀ ਦੇਣ ਦਾ ਮੁੱਦਾ ਵੀ ਚੁੱਕਿਆ ਇਸ ਦੇ ਜਵਾਬ 'ਚ ਕੈਬਨਿਟ ਮੰਤਰੀ ਗੁਰਮੀਤ ਸਿੰਘ ਮੀਤਹੇਰ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਜਿਹਾ ਕੋਈ ਨਿਯਮ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਯੋਗਤਾ ਵਾਲੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨੌਕਰੀਆਂ ਨਾ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣ
भारतीय संविधान की धारा 16 अनुसार नौकरी देने वेले उम्मीदवार नाल भेदभाव नहीं किया जा सकता है। पंजाब सरकार ने सूबे च नौकरी लई 10वीं ते 8वीं लैवल का टैसट पंजाबी च पास करन दी शर्त रखी हुई है। जेकर कोई उम्मीदवार सारिया शर्तां पूरियां करदा है तो उसनू नौकरी देण तो ना नहीं कीती जा सकती। हेयर ने कहा कि हरियाणा सरकार ने अजिही कोशिश कीती सी पर यह केस हाईकोर्ट विच नहीं चल सकिया। हुण विरोधी धिर ही दसे कि इस लई की कीता जाना चाहिए। इस दे जवाब च प्रताप सिंह बाजवा ने कहा कि तुसी साडे नाल बैठो, असी तुहानू दसांगे कि नियमां अनुसार बाहरले सूबियां दे नौजवानां नू पंजाब च नौकरी हासिल करन तो किवें रोकिया जा सकदा है, पर तुहाडी नीयत साफ होनी चाहीदी है। बाकी गल्लां दे जवाब वित्त मंत्री साहब देणगे कि इन्हां नू सवाल कीते आ। एक सर मैं जिहड़ा लीडर ऑफ ओपोजिशन ने रेज़ किया कि बाहरले जिहड़े सूबे वालिआं नू नौकरियां पंजाब दे विच जिहड़ियां ने इह मिल जांदियां, इह गल्लां सोशल मीडिया ते भी कई साडे ओपोजिशन दे मैंबर भी जां कड़े कई होर लोग भी जिहड़े आ चकदे रहिंदे आ। पर सर जिहड़ी साडे संविधान की धारा 16 हैगी उहदे विच बिल्कुल साफ लिखिआ कि तुसीं नौकरी दे मामले च किसे नाल डिस्क्रिमिनेट नहीं कर सकते, वह किस रिलीजन दा किस कास्ट दा ते कित्थे रहिंदा, यह सब कुछ संविधान मुताबक हुंदा। असीं यह रोकण लई कि बाहरले सूबे वाले आके पंजाब दे विच नौकरी ना कर सकन, यह पहली बार है कि किसी सरकार ने कोशिश की। तो असीं मुख्यमंत्री साहब की अगवाई च कैबिनेट च पास भी किया भी 10वीं लैवल का टैसट 8वीं लैवल का टैसट जिहड़ा नौकरियों के लिए रखिया, पर फिर भी जे हुण कोई हरियाणे वाला राजस्थान वाला क्लीयर करके इत्थे आ जांदा तुसीं सारे सियाणे सिर बैठे हो, मैनू तरीका दस दो कि उन्होंने किवें रोकी, तुसीं दस दो किवें रोकीए। कॉन्स्टिट्यूशन है सर, जां तां तुसीं उहदे विच आपां अमेंडमेंट करिए। यह हरियाणे ने भी लैके आंदा सी पर कोर्ट दे विचों स्टे हो गया। उन्होंने प्राइवेट जिहड़ियां तुसीं पार्लीमेंट च रहे हो, तुसीं राजा जी कल्ली मशकरी नहीं, तुसीं मैनूं दस दो, तुसीं मैनूं सारे बैठे हो, तुसीं कोई चार वारी दा MLA या मंत्री रहे हो, तुसीं MP रहे हो, तुसीं मैनूं दस दो तरीका दस दो किवें रोकीए। क्योंकि रोज़ रोज़ यह गल रेज़ हुंदी है, कई लोग जिन्हां नूं पता नहीं, कुछ अनपढ़ लोग जां जिन्हां ने संविधान नहीं पढ़िया रौला पाउंदा, देखो जी बाहरलियां नौकरियां दित्तियां, तुसीं दसो किवें रोकीए, तरीका दसो। ठीक है भाई, बाजवा जी आपां गल्ले अगे चला लीए। बाजवा जी मेरी सुन लो, मीत जी एक मिनट, जिदन नीयत हुई ते आपां रोकना चाहे आओ बैठिए, मैं तुहानूं रोकण दा तरीका दसूं, कैदे कानून है रोकण दे, बाहरले सूबियां च मैनूं दसो किन्ने पंजाबी लगे, इत्थे मेजोरिटी आके नॉन पंजाबी लग गए ने। ठीक है मीत जी एक मिनट सर, नो सिटीजन शैल ऑन ग्राउंड ओनली ऑफ रिलीजन रेस कास्ट सैक्स प्लेस ऑफ बर्थ रेजिडेंस और एनी ऑफ दन बी इनएलिजिबल फॉर और डिस्क्रिमिनेटेड अगेंस्ट इन रिस्पेक्ट एनी इंप्लॉयमेंट और ऑफिस अंडर द स्टेट। सर बजट से चर्चा दौरान अज पंजाब कांग्रेस के प्रधान राजा वड़िंग ने पुरानी पेंशन स्कीम का मुद्दा चुकया। राजा वड़िंग ने कहा कि पंजाब समेत कई सूबों के मुलाजम पुरानी पेंशन स्कीम की बहाली की मांग कर रहे हैं। पंजाब सरकार ने 18 नवंबर 2022 नूं इस संबंधी नोटिफिकेशन जारी किया सी पर इस नूं अजे तक लागू नहीं किया गया। राजा वड़िंग अनुसार नोटिफिकेशन जारी करन वेले आम आदमी पार्टी के सुप्रीमो अरविंद केजरीवाल ने मान सरकार की पिठ थापड़ी सी अते कहा सी कि असी एक होर गरंटी पूरी कर दिती है, पर यह गरंटी सिर्फ कागजा च ही पूरी हुई है, मुलाजमान नूं इसका लाभ नहीं मिलिया। वड़िंग ने कहा कि कांग्रेस की अगवाई वाले 3 सूबों ने पुरानी पेंशन स्कीम बहाल कर दी है, हुण मान सरकार नूं भी अपना वायदा पूरा करना चाहिए। वित्त मंत्री हरपाल चीमा वालों बजट पेश करन तो बाद पंजाब कांग्रेस के प्रधान अमरिंदर सिंह राजा वड़िंग ने बजट दियां कमियां ते चानना पाया है। अज विधानसभा सैशन विच बोलदे होए राजा वड़िंग ने ओल्ड पेंशन स्कीम नूं लैके सवाल चुके ने। उन्हां दा कहना सी कि पंजाब दे लोक ओल्ड पेंशन स्कीम नूं लैके लड़ाई लड़ रहे ने। इस दौरान राजा वड़िंग ने अरविंद केजरीवाल दे वल्लों कीते गए एक पुराने ट्वीट दा जिक्र भी कीता है। इस दी लड़ाई जिहड़े मुलाजम लोग लड़ रहे ने, लेकिन पंजाब दे विच भी पंजाब दे मुलाजम
ओल्ड पेंशन स्कीम की लड़ाई लड़ रहे हैं। की हुंदा सी स्पीकर साहब 50% जिहड़ी बेसिक सैलरी चों कट लिया जांदा सी ते नाल डीए उदू बाद उन्होंने पेंशन दे दी जाती सी। फिर 2004 च बीजेपी की सरकार आई केंद्र च, उन्होंने NPS जिहड़ी स्कीम लागू करती जिहदे विच 14% बेसिक सैलरी जिहड़ी सरकार दिंदी है कॉन्ट्रीब्यूट करती है, इंपलॉय कॉन्ट्रीब्यूट करता उहदे च 10% जी। हुण जिहड़े इंपलॉयज है वह कहते कि असी जी NPS नहीं लैनी, सानू OPS लागू करो। सो मेरी बेनती है कि सरकार ने वादा किया, एक ट्वीट है आदरणीय केजरीवाल साहब ने भी कहा सी, हमने पंजाब का को वादा किया था कि पंजाब में ओल्ड पेंशन स्कीम लागू करेंगे। आज भगवंत मान जी ने वादा पूरा किया है, पंजाब के सभी कर्मचारियों को बधाई। न्यू पेंशन स्कीम नाइंसाफी है पूरे देश में, वापस OPS लागू होना चाहिए। HP और हिमाचल प्रदेश और गुजरात की जनता मौका देगी तो वहां भी OPS लागू करेंगे। आफ्टर दैट व्हाट हैपन स्पीकर साहब, थोड़ी गल आ गई जी। नहीं नहीं, एक नोटिफिकेशन जारी होया थोड़ी गल आ गई, इन्होंने 18 नवंबर 2022 नु स्टिल OPS जेडी स्कीम है ओदू बाद ओवें पेंडिंग दी पेंडिंग पड़ी है। तीन राज्यां ने हिमाचल प्रदेश साढ़े तो बाद सरकार बनी सी, पहली कैबिनेट दे विच OPS लागू कर दी गई है। काका बराड, जिक्र है कि इस दौरान ही राजा वड़िंग ने आम आदमी पार्टी दे बजट नू बेतुका दस्या है। उन्हां कहा कि इस बजट दे विच किसान, औरतां, नौजवान अते उद्योग लई कुछ भी ठोस नहीं है। उन्होंने ये भी सवाल चुके ने कि किसानां लई उन्हां दीआं सारीआं मंगां नू हल करन लई बजट किथे है, ना ही उन्होंने औरतां नू दित्ते जाण वाले 1000 रुपया नू लैके भी वड्डे सवाल खड़े कीते ने। राजा वड़िंग ने ये भी कहा है कि इस रकम ते पूरी तरह निर्भर बजुर्ग लोकां दी पेंशन विच वाधे दा कोई जिक्र नहीं कीता गया। पंजाब ने सिर्फ ओ वाधा देखा जो कर्जे दी मात्रा विच है जिसनू इस सरकार ने लोड करन दी तजवीज कीती सी। इस तो अलावा राजा वड़िंग ने पंजाब सरकार दे उत्ते अगले 2 सालां दे विच हर पंजाबी दे सिर ते वड्डा कर्जा चढ़ाउण दा वी दोष लगाया है। सदन दी अज दी कारवाई दौरान उस वेले जबरदस्त हंगामा हो गया जद स्पीकर ने कांग्रेसी विधायक अमरिंदर सिंह राजा वड़िंग नू बोलन तो रोक दिता। स्पीकर ने कहा कि तुहाडा समा पूरा हो गया। इस तो बाद कांग्रेसी विधायकां ने हंगामा कीता। इस हंगामे दौरान स्पीकर ने विरोधी धिर दे नेता प्रताप सिंह बाजवा, राजा वड़िंग समेत 9 कांग्रेसी विधायकों नू अज दे दिन लई मुअत्तल कर दिता। इस तो पहला सैशन की शुरुआत च कांग्रेसी विधायक सुखविंदर कोटली ने रोस प्रदर्शन किया। कोटली ने मान सरकार तो तुरंत दलित डिप्टी CM बनाउण की मंग की। इस दे नाल ही उन्होंने CM भगवंत मान तो दलितों के अपमान लई मुआफ़ी मंगण की मंग भी की है। इस दौरान कोटली नू मनाउण लई सरकार ने अपने विधायकों की एक टीम भी विधानसभा के बाहर भेजी, पर कोटली अपनी गल ते अड़े रहे। बीते दिन विधानसभा सैशन दौरान काफ़ी हंगामा वेखण नू मिलिया सी। सदन तो बाद कांग्रेस के MLA सुखविंदर सिंह कोटली दे वल्लों पंजाब दे मुख्यमंत्री भगवंत मान दे उत्ते अप शब्द वरते जान दे दोष भी लगाए गए सन। इस तो अलावा सुखविंदर सिंह कोटली दा कहना सी कि सदन दे विच भगवंत मान दे वल्लों उन्हां दा अपमान कीता गया है, इसलिए ओह माफी मंगण। बीते दिनी भी MLA कोटली दे वल्लों रोस जाहिर कीता गया सी ते अज MLA कोटली ने विधानसभा सैशन तो पहला सदन दे बाहर अंदोलन करना शुरू कर दिता। जिस तो बाद आम आदमी पार्टी दे MLA मनजीत सिंह बिलासपुरी उन्हां नू मिलन वास्ते पहुंचे तां दोनों दे विच तूं तूं मैं मैं ਹੁੰਦੀ ਹੋਈ ਵੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲੀ। ਇਸ ਦੌਰਾਨ MLA ਕੋਟਲੀ ਦਾ ਕੀ ਕਹਿਣਾ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸੁਣਾਉਂਦੇ ਆ। ਆ ਰਿਹਾ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਓ ਉੱਥੇ ਦੇ ਦਲਤਾਂ ਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਇਹਦਾ ਸਤੌਜ ਪਿੰਡ ਦੇ ਅੰਦਰ ਜਲੂਸ ਕੱਢ ਕੇ ਆਉਂਗਾ। ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਹਰ ਕੋਨੇ 'ਚ ਜਾਊਂਗਾ। ਮੈਂ ਅੰਦੋਲਨਕਾਰੀ ਵਿਅਕਤੀ ਹਾਂ, ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਸਾਰਾ ਸਮਾਂ ਦਲਿਤ ਸਮਾਜ ਦੇ ਲੇਖੇ ਲਾਇਆ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਪੰਜਾਬ ਦੀ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਤੋਂ ਅਸਤੀਫਾ ਵੀ ਦੇਣਾ ਪਿਆ ਤਾਂ ਮੈਂ ਅਸਤੀਫਾ ਦੇਣ ਤੋਂ ਵੀ ਪਿੱਛੇ ਨਹੀਂ ਹਟੂੰਗਾ। ਪਰ ਇੱਕ ਮਿੰਟ ਜੀ, ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਤਕੜਾ ਹੋ, ਇਹ ਹੁਣ ਕੁੱਲੀਆਂ ਤੇ ਢਾਰਿਆਂ ਦੀ ਲੜਾਈ ਜਿਹੜੀ ਆ ਨਾ ਸ਼ੀਸ਼ ਮਹਿਲਾਂ ਦੇ ਨਾਲ ਹੋਏਗੀ। ਤਕੜਾ ਹੋ, ਆ ਜੰਗ ਦੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਅੰਦਰ ਹੁਣ ਤੂੰ ਗਰੀਬਾਂ ਦੇ ਨਾਲ ਪੰਗਾ ਲੈ ਲਿਆ, ਤੂੰ ਨਸ਼ੇ ਦੇ ਅੰਦਰ ਚੂਰ ਹੋ ਕੇ ਹਕੂਮਤ ਦਾ ਨਸ਼ਾ ਜਿਹੜਾ ਤੈਨੂੰ ਚੜਿਆ। ਇੱਥੇ ਔਰੰਗਜ਼ੇਬ ਵਰਗਿਆਂ ਦੇ ਰਾਜ ਨਹੀਂ ਰਹੇ ਤਾਂ ਤੇਰਾ ਰਾਜ ਵੀ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ, ਸੂਬਾ ਸਰਹੰਦ ਵਰਗਿਆਂ ਦੇ ਰਾਜ ਨਹੀਂ ਰਹੇ ਤੇ ਤੇਰਾ ਰਾਜ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ। ਆ ਤਕੜਾ ਹੋ, ਤੇਰਾ ਪੰਗਾ ਹੁਣ ਗਰੀਬ ਦਲਤਾਂ ਦੇ ਨਾਲ ਪੈ ਗਿਆ, ਤੈਨੂੰ ਝੁਕਾ ਕੇ ਹਟੂੰਗਾ। ਮੇਰਾ ਨਾਂ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਕੋਟਲੀ ਆ। ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦਾ, ਦਲਤਾਂ ਤੋਂ ਪੁੱਛੋ ਜਾ ਕੇ ਕਿ ਮੈਂ ਦਲਤਾਂ ਦੇ ਲਈ ਕੀ ਕੁਝ ਕਰ ਰਿਹਾ। ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਮੇਰੇ ਹੰਝੂ ਨਹੀਂ ਹੈ, ਇਹ ਉਹਨਾਂ ਗਰੀਬ ਲੋਕਾਂ ਦੇ ਹੰਝੂ ਹੈ। ਇਸ ਕਰਕੇ ਮੇਰੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੰਝੂ ਆਏ। ਉਹ ਯਾਰੋ, ਅੱਜ ਵੀ
इन्ना साल 75 साल बीतने तो बाद भी ये हंकारी लोग सानू जात पात के नाते किस तरह गिरा के रखते हैं। मैं लड़ता रहूंगा भगवंत मान तेरे खिलाफ लड़। जिन्ना जिन्ना सन्मान आम आदमी पार्टी ने दलता का किया इन्ना सन्मान किसी ने नहीं किया। मैनू ये दसो जे जे जिक्रयोग है कि बीते दिन सदन की कार्रवाई के दौरान MLA कोटली दे वल्लों पंजाब सरकार नूं SC भाईचारे दे नाल संबंधित कुछ सवाल पूछे गए सन जदों यह विवाद शुरू होया। सदन की अज की कार्रवाई दौरान कांग्रेसी विधायक सुखपाल खैरा ने इकल्या ही बाइकाट कर दिता। खैरा ने मीडिया नाल गलबात दौरान कहा कि सिफर काल दौरान विरोधी पार्टी कोल सवाल पूछण दा अधिकार हुंदा है। उन्होंने 45 मिनट के सिफर काल दौरान 45 वार स्पीकर को बोलने लई समा मंगिया पर उन्होंने समा नहीं दिता गया। खैरा अनुसार वह अंदोलन कर रहे किसानों डिब्रूगढ़ जेल च बंद सिख नौजवानों ते होरना भगदे मुद्दों बारे गल करना चाहते सी पर उन्हां दी मंग नूं अणगौलिया कर दिता गया। खैरा ने कहा कि अज बजट इजलास ते बहस की जा रही है। विरोधी धिर दे लीडर प्रताप सिंह बाजवा दा इस बहस च हिस्सा लैना बहुत जरूरी है, इसलिए उन्होंने इकल्या ही सदन की कार्रवाई का बाइकाट करने का फैसला लिया है। बीते दिन वित्त मंत्री दे वल्लों पेश किए गए बजट नूं लेके आज विधानसभा दे विच विचार चर्चा हुई जिसते विरोधी धिरां दे वल्लों पंजाब सरकार नूं कई तरह के सवाल पूछे गए अते प्रश्नकाल के दौरान सवाल पूछण का मौका ना मिलन तो बाद कांग्रेस के सीनियर आगू सुखपाल सिंह खैरा ने विधानसभा तों वॉकआउट कर दिता। अजिहे दे विच बाहर मीडिया के नाल गलबात करन दे दौरान उन्होंने अपनी नाराजगी जाहिर की ते नाल ही उन्होंने दस्या कि उन्हां वल्लों किहड़े मुद्दे चुके जाने सन। अज चौथा दिन है सैशन का, साढ़े कोल एक ओपोजिशन को ऑपरचुनिटी होंगी कि सिफर काल में जीरो आवर में ओपोजिशन अधिकार होंगे कि तुसी अपनी गल कहो। पूरा 45 मिनट जीरो आवर चलाया कुलतार संधवा स्पीकर ने, लेकिन 45 मिनटा च मैं 45 वारी उन्होंने को टाइम मंगा कि मैनू बोल लैन दो, मैं किसानों की गल करनी आ। जो साढ़े जुल्म होया बॉर्डर के उत्ते, मैं NSA के जेडे साढ़े पीड़ित डिब्रूगढ़ जेल में जेड़े भुख हड़ताल से बैठे ने भाई अमृतपाल सिंह खालसा तो उन्हों का परिवार जेड़े 20-21 दिन अज मरण किनारे ने जिन्हों धक्के चक के हस्पतालों में फीड किया जा रहा, मैं उन्हों की गल करनी हाँ। मैं बंदी सिंघां की गल करनी हाँ जेड़े पिछला कई काफ़ी अरसे तो मोर्चा लग्या जेड़े सिंह अपनी सजावं पूरी कर चुके आ। मैं पंजाब दे विच जेड़े गैर पंजाबियों के वास्ते एक पंजाब की डेमोग्राफिक सिचुएशन बचाने वास्ते एक हिमाचल प्रदेश की तर्ज ते कानून बनना चाहिए, मैं उहदे बारे गल करनी आ। मैं पंजाब दे होर जिहड़े इंपलॉयज़ दे ते पक्ष दे मसले ने जो भ्रिष्टाचार आदि, लेकिन मैनू 45 वार मंगण ते टाइम नहीं दिता गया। और 90% ट्रेजरी बेंचेस विचों जिहड़े आम आदमी पार्टी दे MLA जिहड़े रोज़ मिनिस्टरां दी गोदियां च बहिंदे ने जाके, उन्हां कल्ले कल्ले नूं चुण के टाइम दिता, इस करके मेरे को होर चारा नहीं सीगा। मैं कल्ले ने वॉकआउट किया, मैं पार्टी नूं मजबूर नहीं किया क्योंकि बजट इजलास से बहस होनी आ। साढ़े लीडर ऑफ ओपोजिशन के मैंबर्स ने बोलना, मैं कहा तुसी बैठे रहो। मैं दुनिया नूं दसना चाहुंदा कि एक मिली भुगत के तहत, एक साजिश के तहत खैरे नूं पर्टिकुलरली पिन पॉइंट करके टारगेट करके इनूं बोलन नहीं दिता जाएगा। और कुलतार संधवा की जिदा जरूह में औरंगजेब बैठा होंदा, मैनू धमकियां दे रहा उस तो बैठा चेयर तो कि जे सदन की तुसी कोई डेकरम मेनटेन ना किया तो खिलाफ सख्त कार्रवाई करांगे। मैं करो जे समा मंगना सख्त कार्रवाई कॉल करदा वा तो सख्त तो सख्त कार्रवाई मेरे खिलाफ करो। दोस्तों ये सैशन जिहड़ा अंदर चल रहा ये स्क्रिप्टिड है, लाइव टैलीविजन बोगस है, माइक्स से कैमराज इन्हां दे हाथ दे कंट्रोल विच आ, जो दुनिया भर नूं आवाज है वो गलत दिखाई जा रही है। जिक्रयोग है कि बजट पेश करन तो बाद ही लगातार विरोधी धिरां पंजाब सरकार नूं उन्हां दे वल्लों कीते वादे अते गरंटियां चेते करवाउण दे विच रुझियां होईयां ने। पंजाब सरकार दे वल्लों सुखपाल सिंह खैरा दे वॉकआउट नूं लैके की बयान सामने आउंदा है ये तो आने वाला समय दसेगा।
ਨਸ਼ਿਆਂ ਦੇ ਮਾਮਲੇ ਵਿੱਚ ਫਸੇ ਅਕਾਲੀ ਆਗੂ ਬਿਕਰਮ ਸਿੰਘ ਮਜੀਠੀਆ ਅੱਜ SIT ਅੱਗੇ ਪੇਸ਼ੀ ਲਈ ਪਟਿਆਲਾ ਪਹੁੰਚੇ। ਇਸ ਦੌਰਾਨ ਮਜੀਠੀਆ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਬਣਾਈ ਗਈ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਜਾਂਚ ਟੀਮ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਬੇਅਸਰ ਹੈ। ਉਹ ਹੁਣ ਤੱਕ SIT ਅੱਗੇ 7 ਵਾਰ ਪੇਸ਼ ਹੋ ਚੁੱਕੇ ਨੇ, ਪਰ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਇੱਕ ਵੀ ਸਵਾਲ ਨਹੀਂ ਪੁੱਛਿਆ ਗਿਆ। ਮਜੀਠੀਆ ਅਨੁਸਾਰ ਉਹ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਾਂਚ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਨੇ। ਇਹ ਇੱਕ ਝੂਠਾ ਕੇਸ ਹੈ ਜੋ ਸਿਆਸੀ ਬਦਲਾਖੋਰੀ ਦੇ ਤਹਿਤ ਦਰਜ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਦਿੱਲੀ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਨੂੰ ED ਨੇ 8 ਵਾਰ ਬੁਲਾਇਆ, ਪਰ ਉਹ 1 ਵਾਰ ਵੀ ਪੇਸ਼ ਨਹੀਂ ਹੋਏ। ਮਜੀਠੀਆ ਨੇ ਕਿਹਾ ਕੇਜਰੀਵਾਲ ਦੇ ਦਿਲ 'ਚ ਚੋਰ ਹੈ। ਸ਼ਰਾਬ ਘੁਟਾਲੇ 'ਚ ਦਿੱਲੀ ਸਰਕਾਰ ਦੇ 3 ਲੀਡਰ ਫਸ ਚੁੱਕੇ ਨੇ ਅਤੇ ਹੁਣ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਦੀ ਵਾਰੀ ਹੈ। ਕੇਜਰੀਵਾਲ ਨੂੰ ਬੱਚਿਆਂ ਵਾਂਗ ਬਹਾਨੇ ਬਣਾਉਣ ਦੀ ਥਾਂ ਜਾਂਚ 'ਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਇੱਕ ਨਾ ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਜਿੰਦਾ ਦਿਲ ਬੰਦਾ ਜਿਹਨੂੰ 8 ਵਾਰੀ SIT ਨੇ ਬੁਲਾਇਆ, 7 ਵਾਰੀ ਮੈਂ ਪੇਸ਼ ਹੋਇਆ। ਕਈ ਹੁੰਦੇ ਆ ਜਿਹੜੇ ਜਿਉਂਦੇ ਜੀ ਮਰੇ ਹੁੰਦੇ, ਮੁਰਦਾ ਦਿਲ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਕੇਜਰੀਵਾਲ ਸਾਹਿਬ ਵਰਗੇ ਨਿੱਕੂ ਜਿਹਨੂੰ 8 ਵਾਰੀ ਬੁਲਾਇਆ ਤੇ 0 ਵਾਰੀ ਪੇਸ਼ ਹੋਏ, ਕਿਉਂਕਿ ਮਨ 'ਚ ਚੋਰ ਹੈ। ਸ਼ਰਾਬ ਘੁਟਾਲਾ ਪੰਜਾਬ ਦਾ, ਦਿੱਲੀ ਦਾ, ਜਿਹਦੇ 'ਚ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮੰਤਰੀ, ਡੈਪਟੀ ਚੀਫ ਮਿਨਿਸਟਰ ਸਾਰੇ ਅੰਦਰ ਦਿੱਤੇ ਹੋਏ, ਸਿਸੋਦੀਆ, ਸੰਜੇ ਸਿੰਘ ਜੈਨ, ਅਤੇ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਦੀ ਵੀ ਵਾਰੀ ਨੇੜੇ ਜਾਪਦੀ ਹੈ। ਇਸ ਲਈ ਭਰਾਓ, ਮੈਂ ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਇੱਕ ਲੋਅ ਅਬਾਈਡਿੰਗ ਸਿਟੀਜ਼ਨ ਹਾਂ, ਕਾਨੂੰਨ 'ਚ ਵਿਸ਼ਵਾਸ ਹੈ, ਔਰ ਇਹੀ ਇਹ ਕੇਸ ਹੁਣ 11 ਸਾਲ ਤੋਂ ਵੀ ਵੱਧ ਪੁਰਾਣਾ ਹੋ ਗਿਆ। ਕੋਰਟਾਂ ਨੇ ਇਸ ਕੇਸ 'ਚ ਫੈਸਲੇ ਸੁਣਾ ਤੇ ਆ, ਮਗਰ ਮੈਂ ਨਾ ਮੰਨੂੰ ਤਾਂ ਇਲਾਜ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਉਹ ਥੋੜ੍ਹਾ ਮੈਂ ਬੋਲਬਾਲ ਪੈਂਦਾ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਮਾਨ ਦੇ ਖਿਲਾਫ, ਉਹਨੂੰ ਢਿੱਡ ਪੀੜ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। 4-5 ਵਾਰੀ ਨਹੀਂ ਆ ਚੁੱਕਿਆ, 8 ਵਾਰੀ ਆ ਚੁੱਕਿਆ, ਔਰ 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 6 ਸਿੱਟਾਂ ਬਦਲ ਗਈਆਂ। ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਸਿੱਟ ਕੋਲ ਆਇਆ ਨਾ, ਇਹ ਸਿੱਟ ਨਹੀਂ ਹੈ, ਇਹ ਬੇਸਿੱਟਾ ਹੈ। ਇਹ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦੀ ਕਿਚਨ ਕੈਬਨਿਟ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਕਿਚਨ ਕੈਬਨਿਟ ਸਿੱਟ ਹੈ ਉਹਦੀ। ਇੱਕ ਭਾਈ ਸਾਹਿਬ SSP ਸਾਹਿਬ, ਇੱਕ ਇੱਥੇ ਇੱਕ ਨਾ ਕੋ ਹੈਗਾ, ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਹੋਣਾ, ਅਕ੍ਰਿਤੀ ਬਾਈ ਸ਼ਕੁਨ, ਉੱਥੇ ਬੜੀ ਸ਼ਾਪਿੰਗ ਕਰਾਉਂਦੇ ਆ CM ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ। ਇਹ ਤਾਂ ਉਹ ਲੋਕ ਨੇ ਜਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ CM ਜੋ ਕਹਿ ਦਿੰਦਾ, ਜਿੱਦਣ ਮਜੀਠੀਆ ਵੱਧ ਬੋਲ ਪੈਂਦਾ ਉੱਦਣ ਸੱਦ ਲੈਂਦੇ ਆ। ਮੈਂ ਵੀ ਆ ਜਾਂਦਾ, ਮੇਰਾ ਵੀ ਦਿਲ ਲਵਾ ਦਿਆ, ਇਹਨਾਂ ਵੀ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਹੁੰਦਾ। ਉਹ ਕੇਜਰੀਵਾਲ ਵਿਚਾਰਾ ਡਰਦਾ, ਉਹਨੂੰ ਮੈਂ ਕੁੱਛੜ ਚੱਕ ਕੇ ਲੈ ਕੇ ਜਾਊਂ ਜਿੱਦਣ ED ਕੋਲ ਜਾਣਾ, ਐਂ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਜਿਵੇਂ ਨਿਆਣਾ ਹੁੰਦਾ ਨਾ। ਨਿਆਣੇ ਨੂੰ ਜਦੋਂ ਸਕੂਲ ਭੇਜਣਾ ਹੋਵੇ, ਚੀਕਾਂ ਮਾਰਨ ਲੱਗ ਪੈਂਦਾ, ਨਿੱਕਾ ਨਿਆਣਾ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ। ਉਹ ਹਾਲ ਉਹਦਾ ED ਦੇ ਕੋਲ ਜਾਣ ਤੋਂ। ਭਾਈ ਤੂੰ ਤਾਂ ਐਡਾ ਕੱਟਰ ਇਮਾਨਦਾਰ ਹੈ, ਕਾਹਦੇ ਲਈ ਡਰਦਾ? ਚਲੇ ਜਾ, ਝੂਠ ਕਰਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ, ਝੂਠ ED ਝੂਠ ਬੋਲਦੀ ਹੈ, ਦੱਸ ਕੇ ਆ ਜਾ। ਜਿਵੇਂ ਕੇਜਰੀਵਾਲ ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਆ ਨਾ, ਕੇਜਰੀਵਾਲ ਸਾਹਿਬ ਤਾਂ ਐਵੇਂ ਮਾਰਦੇ ਆ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੇ ਤੇ FIR ਗਲਤ ਹੋਈ ਹੈ। ਪਟਿਆਲਾ ਵਿਖੇ ਮੀਡੀਆ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਦੌਰਾਨ ਬਿਕਰਮ ਮਜੀਠੀਆ ਨੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਤੇ ਵੀ ਤੰਜ਼ ਕੱਸੇ ਨੇ। ਮਜੀਠੀਆ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ CM ਮਾਨ ਦਾ ਵਿਰੋਧੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਲੀਡਰਾਂ ਨਾਲ ਵਤੀਰਾ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈ। ਵਿਰੋਧੀ ਧਿਰ ਦੇ ਆਗੂ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਕਰੀਬ 70 ਸਾਲ ਦੇ ਨੇ। ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਦਾ ਉਹਨਾਂ ਲਈ ਤੂੰ ਤੜਾਕ ਦੀ ਭਾਸ਼ਾ ਵਰਤਣਾ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈ। ਇੰਜ ਲੱਗਦਾ ਸੀ ਕਿ CM ਮਾਨ ਨਸ਼ੇ 'ਚ ਚੂਰ ਹੋਣ। ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਵਿਧਾਨ ਸਭਾ 'ਚ ਤਾਲਾ ਲੈ ਕੇ ਪਹੁੰਚੇ, ਅਜਿਹਾ ਪਹਿਲਾਂ ਕਦੀ ਦੇਖਣ ਨੂੰ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ। ਮਜੀਠੀਆ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ CM ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਉਸ ਅਲਮਾਰੀ ਨੂੰ ਤਾਲਾ ਲਗਾ ਕੇ ਰੱਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਜਿੱਥੋਂ ਉਹ ਕੁਝ ਖਾ ਪੀ ਕੇ ਆਉਂਦੇ। ਵੈਸੇ ਤਾਂ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਵਧਾਈ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਭਾਊ ਬਿਗ ਬੌਸ ਫੇਲ ਕਰਤਾ ਪਰਸੋਂ ਤੂੰ ਵਿਧਾਨ ਸਭਾ 'ਚ, ਇੰਨਾ ਤਾਂ ਉੱਥੇ ਢਬੂਸੀਆਂ ਨਹੀਂ ਵੱਜਦੀਆਂ ਜਿੰਨੀ ਤੂੰ ਵਿਧਾਨ ਸਭਾ 'ਚ ਮਾਰ ਪਈ, ਔਰ ਤਾਲਾ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਸੀ। ਮੇਰੀ ਤਾਂ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਇਹਦੀ ਮਾਤਾ ਜੀ ਨੂੰ ਅਤੇ ਧਰਮ ਪਤਨੀ ਜੀ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਅਲਮਾੜੀ ਉਹਨੂੰ ਤਾਲਾ ਲਾ ਲਓ ਜਿੱਥੇ ਮੂੰਹ ਮਾਂ ਮਾਰ ਕੇ ਆ ਜਾਂਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਖਾ ਪੀ ਕੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਆ ਜਾਂਦਾ, ਗਲਤ ਬੋਤਲ ਨੂੰ ਹੱਥ ਪੈ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਵਿਧਾਨ ਸਭਾ 'ਚ ਗਾਹ ਪਾਉਂਦਾ ਫਿਰਦਾ। ਵੇਖੋ, ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੂੰ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਉਮਰ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ 70 ਸਾਲ ਦੇ ਨੇੜੇ ਤੇੜੇ ਹੋਣ ਨੂੰ ਆਈ ਆ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਐਂ
कि जिवें अखियां ना गोली मारूं। भरावा तेरी अखियां च अखां पा लियां प्रताप बाजवे, उन्हें तो शराबी हो जाना, दो मिनट च टुन हो जाना। तू पता नहीं की कुछ खा पी के आना विधानसभा जो हालात बने हैं। देखो लीडर ऑफ ऑपोजिशन यह कहना तेरा मुंडा फिल्म स्टार बनना चाहना कि वह बजट का किड़े गवर्नर एड्रैस का हिस्सा हो, शायद पंजाब दी इतिहास च, देश दे इतिहास च, दुनिया दे इतिहास च किसे लीडर ऑफ द हाउस ने जिहदा काम है विधानसभा चलाना पंजाब दे भले दे फैसले करने, उत्थे जो हरकतां करतूतां कीतियां ना पहला ना अगे कदे, एडी शर्मसार प्रोसीडिंग शायद कोई मुख्यमंत्री दी लीडर ऑफ द हाउस दी वेखण नूं मिलेगी। जिहड़ा लीडर ऑफ द हाउस आप ही वैल च आउण नूं फिरदा सी, उहनूं मसा हटाया लोकां ने, इह तों पता लगदा है कि दिमाग ते किस तरीके का बोझ पिया। इसलिए मेरी तो माता जी नूं बेनती है, डॉक्टर गुरप्रीत कौर जी नूं बेनती है, इहदा को इलाज लूज करा दिओ, एवें ना हिल जे जो काम उत्थे करदा फिरदा। मुड़ के की दसोंगे कि पापा जी सियाने होंदे सी, हुण हिल गए, ना करो भाई इह जे काम। भारतीय किसान यूनियन एकता उगराहां दे आगू जोगिंदर सिंह उगराहां ने संयुक्त किसान मोर्चे च चल रहे मतभेदां ते चिंता जताई है। उगराहां ने कहा कि राकेश टिकैत ते उन्हां दी जथेबंदी संयुक्त किसान मोर्चा दा हिस्सा नहीं सन, असीं चलदे संघर्ष च मोर्चे च शामिल होए। सरवन सिंह पंधेर दी किसान मजदूर संघर्ष कमेटी कदी भी संयुक्त किसान मोर्चे दा हिस्सा नहीं रही, जबकि जगजीत सिंह डल्लेवाल संयुक्त किसान मोर्चे च शामिल सन, पर हुण उन्हां ने वखरा मोर्चा खोल लिया है। उगराहां ने कहा कि हुण किसानां दे अलग अलग तीन मोर्चे बन गए ने। दिल्ली नाल जंग जितने लई सानू सारयां नू इकट्ठे होके फैसले लेने चाहिए ने, तालमेल च कमी नाल संघर्ष नू नुकसान हो सकता है। किसान जथेबंदियों के विचाले खिचोतान लगातार जारी है, जिसके चलद संगरूर दे विखे मौजूद भारतीय किसान यूनियन उगराहां दे प्रधान जोगिंदर सिंह उगराहां ने किसान जथेबंदियों ते निशाने साधे ने। उन्हां दा कहना सी कि संयुक्त किसान मोर्चा तो वख होण वाले लोग अपनी गलती का एहसास करन, इस दे नाल ही उन्होंने सरवन सिंह पंधेर अते जगजीत सिंह डल्लेवाल ते भी निशाने साधे। इस दौरान उन्होंने की कुछ कहा तुहानू सुनाउने आ। ਜਿਹੜੀਆਂ ਪਹਿਲਾਂ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ 'ਚ ਸ਼ਾਮਲ ਸੀ, ਕੁਛ ਉਹ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਲ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ। ਸ਼ੁਰੂ ਸ਼ੁਰੂ 'ਚ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਵੀ ਸ਼ਾਮਲ ਨਹੀਂ ਸੀ, ਟਿਕੈਤ ਵੀ ਸ਼ਾਮਲ ਨਹੀਂ ਸੀ, ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰ ਸੰਘਰਸ਼ ਕਮੇਟੀ ਵੀ ਸ਼ਾਮਲ ਨਹੀਂ ਸੀ। ਅਸੀਂ ਸਾਡੀ ਜਥੇਬੰਦੀ ਅਤੇ ਟਿਕੈਤ ਦੀ ਜਥੇਬੰਦੀ ਚੱਲਦੇ ਸੰਘਰਸ਼ ਦੌਰਾਨ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ ਦਾ ਪਾਰਟ ਬਣ ਗਈਆਂ। ਪੰਧੇਰ ਪੰਨੂ ਦੀ ਜਥੇਬੰਦੀ ਹਮੇਸ਼ਾ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ ਤੋਂ ਵੱਖ ਰਹੀ ਹੈ, ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ 'ਚ ਕਦੇ ਸ਼ਾਮਲ ਨਹੀਂ ਹੋਈ। ਹੁਣ ਸਵਾਲ ਇਹ ਹੈ, ਸਾਥੀਆਂ ਨੇ ਸੱਦਾ ਦਿੱਤਾ ਦਿੱਲੀ ਜਾਣ ਦਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਧਿਕਾਰ ਹੈ। ਇਹ ਗੱਲ ਖੁੰਡਾ 'ਤੇ ਕਿਵੇਂ ਪਹੁੰਚ ਗਈ ਵੀ ਉਹ ਦਿੱਲੀ ਜਾ ਰਹੇ ਨੇ, ਤੁਸੀਂ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਜਾ ਰਹੇ? ਇਹ ਗੱਲ ਦਾ ਪ੍ਰਚਾਰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਬਈ ਵੀ ਪਹਿਲਾਂ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚਾ ਇੱਕ ਸੀ, ਇਹ ਤਿੰਨ ਕਿਉਂ ਬਣ ਗਏ? ਤਿੰਨ ਕਿਹਦੇ ਬਣਾਤੇ? ਡੱਲੇਵਾਲ ਸਾਹਿਬ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ ਦਾ ਹਿੱਸਾ ਰਹੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੱਖਰਾ ਮੋਰਚਾ ਕਿਉਂ ਬਣਾ ਲਿਆ? ਪੰਧੇਰ ਸਾਹਿਬ ਸੰਯੁਕਤ ਮੋਰਚੇ ਦਾ ਪਾਰਟ ਹੀ ਨਹੀਂ ਰਹੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਮੋਰਚਾ ਹੋਰ ਤਾਂ ਬਣਾ ਲਿਆ, ਉਹ ਸ਼ਾਮਲ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੋਏ? ਗੱਲ ਸਵਾਲ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਉੱਠਿਆ?
ਜ਼ਿਕਰਯੋਗ ਹੈ ਕਿ ਬੀਤੇ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਵੇਲੇ ਸਾਰੀਆਂ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਇੱਕ ਸਨ ਅਤੇ ਸੰਯੁਕਤ ਕਿਸਾਨ ਮੋਰਚਾ ਦੀ ਛਤਰੀ ਦੇ ਹੇਠ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਅੰਦੋਲਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ, ਪਰ ਇਸ ਵਾਰ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਵੱਖੋ ਵੱਖ ਹੁੰਦੀਆਂ ਹੋਈਆਂ ਵਿਖਾਈ ਦੇ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਵਿਖਣਾ ਇਹ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਜਗਜੀਤ ਸਿੰਘ ਡੱਲੇਵਾਲ ਅਤੇ ਸਰਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਪੰਦੇਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਉਗਰਾਹਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਦਿੱਤੇ ਗਏ ਇਸ ਬਿਆਨ ਦਾ ਕੀ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਤੇ ਸਨ ਹੁਣ ਤੱਕ ਦੀਆਂ ਖਬਰਾਂ, ਜਾਂਦੇ ਜਾਂਦੇ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਨਜ਼ਰ ਪਾਉਂਦੇ ਹਾਂ ਮੁੱਖ ਖਬਰਾਂ ਤੇ। ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੀ ਅੱਜ ਦੀ ਕਾਰਵਾਈ ਦੌਰਾਨ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਚੁੱਕਿਆ ਪੰਜਾਬ ਸਿਰ ਚੜੇ ਕਰਜ਼ੇ ਅਤੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ MSP ਦੇਣ ਦਾ ਮੁੱਦਾ। ਬਾਜਵਾ ਨੇ ਕਿਹਾ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ 23 ਫਸਲਾਂ ਤੇ MSP ਦੇਣ ਦਾ ਵਾਅਦਾ ਕੀਤਾ ਸੀ, ਪਰ ਇਸ ਸੰਬੰਧੀ ਕੋਈ ਕਦਮ ਨਹੀਂ ਚੁੱਕੇ ਜਾ ਰਹੇ। ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ ਨੇ ਦੂਜੇ ਸੂਬਿਆਂ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬ 'ਚ ਨੌਕਰੀ ਦੇਣ ਦਾ ਮੁੱਦਾ ਵੀ ਚੁੱਕਿਆ। ਇਸ ਤੇ ਕੈਬਨਿਟ ਮੰਤਰੀ ਗੁਰਮੀਤ ਸਿੰਘ ਮੀਤਹੇਰ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਜਿਹਾ ਕੋਈ ਨਿਯਮ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਯੋਗਤਾ ਵਾਲੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨੌਕਰੀਆਂ ਨਾ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣ। ਪੰਜਾਬ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਰਾਜਾ ਵੜਿੰਗ ਨੇ ਪੁਰਾਣੀ ਪੈਨਸ਼ਨ ਸਕੀਮ ਦਾ ਮੁੱਦਾ ਚੁੱਕਿਆ। ਵੜਿੰਗ ਨੇ ਕਿਹਾ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਨੇ 18 ਨਵੰਬਰ 2022 ਨੂੰ ਇਸ ਸੰਬੰਧੀ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਸੀ, ਪਰ ਇਸ ਨੂੰ ਅਜੇ ਤੱਕ ਲਾਗੂ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਹੰਗਾਮੇ ਦੌਰਾਨ ਸਪੀਕਰ ਨੇ ਪ੍ਰਤਾਪ ਸਿੰਘ ਬਾਜਵਾ, ਰਾਜਾ ਵੜਿੰਗ ਸਮੇਤ 9 ਕਾਂਗਰਸੀ ਵਿਧਾਇਕਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਲਈ ਕੀਤਾ ਮੁਅੱਤਲ। ਉਧਰ ਸੈਸ਼ਨ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ 'ਚ ਕਾਂਗਰਸੀ ਵਿਧਾਇਕ ਸੁਖਵਿੰਦਰ ਕੋਟਲੀ ਨੇ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ। ਕੋਟਲੀ ਨੇ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਤੁਰੰਤ ਦਲਿਤ ਡਿਪਟੀ CM ਬਣਾਉਣ ਦੀ ਕੀਤੀ ਮੰਗ। ਅਤੇ ਸਦਨ ਦੀ ਅੱਜ ਦੀ ਕਾਰਵਾਈ ਦਾ ਕਾਂਗਰਸੀ ਵਿਧਾਇਕ ਸੁਖਪਾਲ ਖਹਿਰਾ ਨੇ ਇਕੱਲਿਆਂ ਹੀ ਕੀਤਾ ਬਾਈਕਾਟ। ਖਹਿਰਾ ਨੇ ਕਿਹਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਪੀਕਰ ਤੋਂ ਸਿਫਰ ਕਾਲ ਦੌਰਾਨ ਬੋਲਣ ਲਈ ਕਈ ਵਾਰ ਸਮਾਂ ਦੇਣ ਦੀ ਮੰਗ ਕੀਤੀ, ਪਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਗੱਲ ਰੱਖਣ ਦਾ ਮੌਕਾ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਖਬਰਾਂ ਦਾ ਇਹ ਬੁਲੇਟਿਨ ਖਤਮ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਮੈਨੂੰ ਰਚਨਾ ਸੇਵਕ ਨੂੰ ਦੇ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ। ਤੁਸੀਂ ਵੇਖਦੇ ਰਹੋ TV ਪੰਜਾਬ।